केतिरो दफ़ो शमशेर खे चई रहिया त हिन बने खे सिधो रखो, पर लॻे थो त हीउ फशरी खां सवाइ रही न सघंदो। बहरहाल अॼु अचण ॾे हुननि खे, अॼु हिकु पासे ॻाल्हि थी रही। शमशेर घणा दफ़ा तोखे मूं सम्झायो बने जे बारे में? हाँ छा आहे बने खे, छा थियो आहे? रोज़ रोज़ मूं जे पासे रहंदा अचो ऐं तव्हांखे ख़बर कान्हे पए। तो भला थियो छा आहे? कुझु नज़र नथो अचे। हीउ ॾिस बनू आहे सिधो। हाँ पंहिंजे भाउ जो अची जा हीअं त तुंहिंजी ख़बर वठूं। बल्ले पछे पछे 500 रुपया सिर्फ घटि आहिनि। मुंहिंजो आदेदार नु लख रुपया गॾु ॾींदासीं, ख़बर कान पवंदी। ठीकु आहे, ही बि गॾु आहे हिन में गॾाई। हा हीरे जो तो पांडे हुजे चाह मां पियूं न, ये रख, ये अलॻि कर। ही अलॻि था कयूं। अॼु धमाको वॾो थींदो न, अॼु थींदा मेला। हा पर तो कुकड़ कहिड़ो जाओ या हू आहे ॻाढ़ो? अरे इहो हिन ते मूं रखिया, पीले ते रखूं। तूं पीले ते रखे ने ॻाढ़े ते आऊं तो रखां। ठीकु बसि बाबा हाणे हलण जी कर, ॿुधी न देर कोन थी ना बजे त फसरी कयो हलता हलूं यार। अॼु जुआ कैंसल, अॼु फसरी थींदी। अच दादा ओ यो दई ॻाल्हि ॿुध, रोज़ रोज़ हिन बने ही छेड़छाड़ी छो कंदो आहीं? बनू मुंहिंजो आहे छा, हिन तो खां इजाज़त वठणी पवंदी? ही तुंहिंजे दंग ते न आहे, ही असांजे दंग ते आहे, तोखे ख़बर हुअणु खपे। लॻे थो त अॼु बुतम थोरी खारस अथई, खनाण ते वॾो शौक़ु अथई। तूं हाणे हदूं पार पियो करीं, मां तोखे ॾिसी रहंदुसि। पोइ कंहिं ॾिठी आहे, अॼु था कयूं त मां त मस्तु कलंदर। तोखे बि रोज़ रोज़ सम्झाए सम्झाए ऐं थकिजी पियो आहियां। दादा देख खबर छा थियो? ए यार वाह छा थियो दा? तूं जे करे आऊं जुआ छॾेस इन लालू सां एड़ा नंबर सां थोड़ी विड़बो आ। ओदा केसा विड़बो बाकी ॿियो को हुजे हुन सां विड़ूं? हा अदा मूंखे मारियो अथसि। न न ही अहिड़ो आहे, ही कोन को तूं मार थो कर। ही विड़ियो आहे तोसां? इहो त विड़ियो आहे। अरे हिननि जी दिलि में कोन कबी आहे बाबा, चुप करे वेही रह। बनू न तो क्या सिद्ध करे ॾींदो, बिल्कुल ये आयो ही बनू तोखे बाबा। अरे तू छा थो करी? चुप ॻाल्हि ॿुध, ही बनू अॼु बि तुंहिंजो आहे, हे सुभाणे बि तुंहिंजो आहे। अड़े दादा तू छा थो करी? तू चुप कर, हल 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 का मां वञा थो जुआ ते बाबा। ऐं जुआर की लई असांजी मेड़े हिन जे करे असां मोटे मुंहिंजो को ॿियो आहे, पर तुंहिंजी ख़बर कान्हे मूंखे। ठीकु आहे? आख़िर कहिड़ी ॻाल्हि यादि आई जो तूं हेॾो ततल आहीं, बर्फ़ वांगुरु पई आहे? बाबा वही तुंहिंजी मार मूंखे यादि आई न, सम्झ न ॻाल्हि खे।